एक बात है बाबू, सारा काम फिट था? हाँ भाई, सारा काम फिट था जिबे तो। हाँ। पक्की कर आए। और सुथरा काम बण्या है। अरे ले छोरे में कोई कमी नहीं है। हाँ। भाई, जिसमें कमी ना होंदी ना, उसका रिश्ता है ना, कोई कोनी रोक सकता। ले, बाबू, मैं घेर में गाड़ी खड़ी करके आऊँ, तू उतर एक बार। हाँ, हाँ, खोल। आड़े तै खुले के? खुल जाएगी, खुल जाएगी। छाया में खड़ी कर दिए इसने। छाया में खड़ी कर दूंगा। हाँ, ताती हो जाए है भाई, आग पड़े है जमा ए। अरे नहीं, ले ना, पाछे खड़ी कर दूंगा। ठीक है, वो आएगा साधन में, कट जाएगा भाई, आगै नै काढ दूँ। बेबे, यो ओकटी ने ठाए ना हांडा, डेगचा भर के पाणी ताते का अर धर दे मेरे चांद। वो तो धर दूंगी मैं, या फुटण दी धर राखी थी के आड़े? ये तेरा बाप पूतिया है ना, यो ना छोड़ता क्या है ना भी, या फूट जा ना, बल्कि मैं तन्ने उसने फोड़ दिया तेरे। रहण दे ना, पर माँ ठिकाणे सर धर दिया और बात या है। आ गया के? हाँ, आ गया। बणी बात सी? बण गई बात। किसा के घर परिवार है? वो तो दाऊ ठीक सै ना? आए माँ, सारी आड़े पूछेगी। देखिए, कितना भूंडा घाम पड़न लाग रहा। बैठण तो दे बाबू ने। हाँ, तो मन्ने के कह दी, बैठ जा के बता। तो बता दूंगा सारी बात है। नींबू पानी बना दूं बाबू? बना दे बेटी। हाँ, ये बता। सुथरा छोरा सै जमा लंबा ठाडा। अच्छा। आच्छी कोठी बना रखी सै। अच्छा। और इतना बढ़िया सै आंगण, चाहे कै गाड़ी खड़ी कर ले, जगह की कमी ना। हाँ। ना किमे ऐब, और के चाहिए हमने? ना, और तो इस तै बड़ा दिखे राम ना लूटांगे। घर हीणा भी कोन्या और वर हीणा भी कोन्या, दोनों बराबर सौदे सै। सही काम है। सही काम है। बस थारे जच गया। मैं तो पक्की कर आया यार, तू जचण की बात कह। बढ़िया करे, यो काम तो खूब बढ़िया कर दिया। बार बार चक्कर काटने ना, ना। क्यों किसी का घर का हो? अपना जो करणा सो करणा ही है। मन्ने तू धक्का दी दारा, टाइम लागे भाई, धाम भी देखी म्हारी छोरी ने। हाँ, फिर के कहती? आ जाएंगे। आ जाएंगे। आ जाएंगे के? हमने के मैं इसी घणी बड़ी तैयारी करनी सै, अपना इस एतवार ने कह दियो ना, देख जाएंगे। माँ। कर दी भाई फोन फिर तो। कर दूंगा, उसका बाप और उसकी माँ होंगे। हाँ। कोई कोनी आवै, नहीं बोले हम तो को मामा फूफी ने बुलावां, किसे ने कोनी बुलावां। बोले टाबर ने म्हारे घर में रहना है तो हम समझाएंगे उसने। देखिए भाई रे, कदे किसे गेला बोलचाल ना हो और नामी गिरामी हो। आजकल कौन किसे का आगे राजी सै? इसा टेम आवै है रे, ये सारे रिश्ते नाते हैं ना, ऐसा ऐसा सारे खत्म होंदे आवै हैं। लोग ऐसा ना दसाया कोन्या, एक दूसरे को देख के राजी कोन्या। या बात तो सही कह। चल ठीक सै, यो भी एक सिर पर तै सवाल सा उतरया है। मन्ने तो देवी का प्रसाद बोल्या था, मखा बस छोरी तई है ना, सुथरा घर बर मिल जाओ। हाँ, देवी का प्रसाद तो बांट दिए, फिर वो किधर जा रही है रे? वो रसोई में सै, पाणी बणावै सै तेरे बाबू ताई। तू पियोगा के? ना, मैं तो वो मिर्चां की पौध ले आया था, शिमला मिर्चां वो लगा के आऊंगा। जा लाया था बेटा। तो पानी तो पी ले। पानी प्या के आइए डांगरां ने, लाग्या लुग्या। प्या आऊंगा ले। हाँ। और अब पानी बणा सै नींबू का, पी जी, गर्मी में भी आया सै। ले आएगा। अरे आए ना ले। था। मेरा ना क्या कहती। कड़ गया है? पौध ले रहा होगा शिमला मिर्चा की, न्यू कहे वो घेर में ला के आऊं। आए तू भी जाया ना, डांगरां ने पानी पिवाया ये। ए रीना। जाऊं। एक चिंता तो घट गई मेरी, सही काम हो गया। तेरी के घट गई? चिंता तो न्यू है, इतना छोरी तई है ना, ढंग का किमे रास्ता नहीं मिल जाता है ना, इतना माँ बाप का कति बेचैनी रहे है। और बेटी ब्याह पाछे सुखी रहो ना, उस बरगा स्वाद के सै किते। और गांव की रिश्तेदारी भी सै। हाँ। ओड़े भी जाके आया था। न्यू बोले चिंता ना कर, हमारी सौदा सै, घर में किसी में कमी कोनी इसमें, हम गारंटी ले हाँ। बस फिर के था, तो मान तान तक रहा होगा छोरियां की। करके आ सोनू, अच्छी बात करे है, न्यू ही आऊंगा। हाँ, 100-100 रुपये दिया है। ना, खूब बढ़िया करया। और के? न्यू कहा करे, बेटी तो इसी गाम की, इसी अपनी है, करना चाहिए यो काम तो। चल ठीक सै, ले मैं भी संभालूं, बहू ने भेजूं, देखा घेर में, मैं शान गल गल नवाया होगी, वा होदी साफ करवानी थी, मकाई लगी पड़ी सै, जो तन्ना टेम होते मारे ये ना दिन में जोटा। बुरश गेला रगड़े, ये भीतर बड़ जाइए उस होदी का। इब आया सूं, थोड़ा आराम कर लियो। आराम ना, कितने टायर बदलने हैं, बता, आराम में करता आया। टायरां की कमी रही है, बूढ़े हो गए बे। ये बात पाछा लेंगे ये। कोडवे देख ले, या लुगाई छात पे रहे, किसी टाइम नीचे भी चली जाया करे। ये धोई थी, वो बदलनी भी तो सै। तो सारे एक दम धोने जरूरी सै, मौसम खराब हो जाए, सौ बात है। ये बटेऊ सटेऊ आवेंगे तो भूंडी कोन लागेंगे मैली? बटेऊ चटेऊ किसका है? किसके के, अपने, तन्ने बेरा कोन के? बाबू रीमा का रिश्ता पक्का करया, अर इब वो आवेंगे देखण खातर। या तो अच्छी बात सै, अर मन्ने के बेरा होता, तेरा गई ड्यूटी पै तै आया हूँ। अरे नू बता, कौन कौन गए थे देखणे? बाबू था अर थारा भाई था, अर वो जो चाचा नहीं है के सतीश, एक वो गया था। के करे छोरा? देख, इतना तो मन्ने भी कोन बेरा, इब के कुछ करे है। हाँ, नू तो काका सतीश गेली जाया पाछे, आपां नै के टेंशन सै। इब नौकरी तो करता ही होगा, और बता, एकलौती छोरी है, उस खातर बढ़िया रिश्ता देख के आए होंगे। ना, फिर कोई दिक्कत कोनी, चाचा जाया। हाँ, बस नू तो सुनी थी सब क्यां की मौज सै, यानी घर बार तो बढ़िया पाओगा, छोरा भी बढ़िया नौकरी लाग्या पाओगा, जब तो घर बार बढ़िया है। खर्चा आ गया अपना भी। इसमें खर्चा के हुआ था? छोरी अपना भाग का लेके जाया करें। ठीक कह स्याणी तू या बात तो। छोरी पैदा हो है ना, जिद्दे आपके कर्मां लिखवा के ल्याओ है। कोई किसे के लिए दिया तै बड़ा कोनी होंदा। फिर थाम क्यों टेंशन ले रहे हो? इब्बे तो घर के बड्डे बैठे सैं, अर मैं तो नू कहूँ बाबू नै अर तेरे भाई नै नू पूछ लिए, कई जने तो आवेंगे, अर के कुछ तो लेना देना सै। अरे वा बात तो मैं पूछ लूँगा, अर मन्ने भी 2-3 दिन की छुट्टी लेणी पड़ेगी। वो तो लेणी ही पड़ेगी, इब छोरी का ब्याह करना है, 70 काम होवे हैं घर में। ठीक सै, ले, बूझूं हूँ भाई पै। ठीक सै, चल मैं भी आऊँ नीचे, एक महीना पलट आऊँ। पलट आ, मौसम भी खराब सै। किम्मे कोन मौसम खराब है, दाहूं धूप लिकड़ रही है, बता शाम नै भी धूप काढ राखी, और के करेगा? ना, सही है जी, जो काम बन जाओ एक बार ना होए। हाँ, ठीक है, मैं कह दूँगा घर नै। ठीक है जी, ठीक। तू तो घेर में तै घरां आके नै फिर बैठ गया। Our new कह था जाके नै नहाऊंगा, मेरा तो आलस कस्सा हो रहा है। दिमाग खराब ना करे नै। मन्ने क्यां में दिमाग खराब कर दिया? और के, मेरै चिंता हो रही है। तेरे क्यां की चिंता होगी इब? और इब उन रिश्तेदारां का फोन आ गया, बोले जी हम तो तड़के आवांगे। फोन आ गया? हाँ। ये उन्हों का फोन था के? उन्हों का था, वे नै बोले आके, हमने जी के बेरा थारा टाबर पसंद ना हो तो दूसरी जगह छोरी देखण जाणा पड़ै। तो मैं कहा जी देख लियो, कोई दिक्कत ना, म्हारे तो तड़के आ जाओ। तो ठीक सै, माँ तै बतानी पड़ेगी फिर। कार्ड कौन सा पाने? घर में हैं सारे। तू मेरे पे क्यां तै छांव हो रहा है? मेरे तो नू समझ में ना आ रही, आया जब का माथा में त्योड़ी पड़ रही है, के बात हो रही है? अच्छा, उड़ै तै आया, आंती घेर में गया, मिर्चां पौध लगा के आया, डांगरां नै पाणी पिया के आया, अरे थारा यो सुख भी कोनी। तो मैं आऊं तो थी, जब नू बोल्या मन्ने प्या दिया, बता मैं के करदी फिर? मेरे सर में दर्द हो रहा है, ठीक है? तो जा देखो, सीळो सीळो पाणी के तरड़े ला ले सर में, सर में भी आराम हो जाएगा। और फिर एक कड़क सी चाय बना के दे दूंगी तेरे ती, गोली लेने की जरूरत तो कोनी पड़ेगी। सही है, ठीक है। जिसके सर में दर्द हो रहा है, बुखार होण नै हो रही है, उसनै सीळा पाणी नुहाओ, ठीक है? एक काम करे, फ्रिज में बर्फ काढ के ड्रम में गेर दे। गर्मी में तो डॉक्टर भी बतावै है, ताप चढ़ रहा हो, सर भड़कता हो, तो सीळे पाणी के तरड़े लाओ, कहंदा हो तो बर्फ ले आऊं, उसकी पट्टी टेक दूंगी। घणी डॉक्टर तिराण ना बणे नै, बणन लाग रही तो सीएमओ, अक सीळे पाणी तै नहा ले, ठीक हो जाएगा। कहण तो ठीक ए लाग रही हूँ, पर मेरे तो नू समझ में ना आ रही, तन्ने क्यां तै खराब लाग है मेरी बात? बात खराब कोन लागती नै, तू तो न्यू सोचे है अक जणी मेरे में कसूर काढे है, तेरा कोई कसूर कोनी इसमें, कसूर जिसका सै ना उसका सै। सै किसका, नू तो बता दे, मेरे तो बताणी ए कोनी। कर्मां का। इब उन्नै तो मैं सुधार ना सकती। हाँ तो बस तो फिर। ठीक सै। कर्मां का मरे रो है, बता। अच्छा शुभ काम करके नै आया है, कल वे आ जाएंगे, हैं? एकदम ठीक है हमारी छोरी, देखण की भी ठीक सै, काम काज भी बढ़िया करे है, क्यों कमी काढेंगे, रिश्ता पक्का भी हो जाएगा। खामखा ही टेंशन लेण लाग रहा तू। दो बात जरूर ध्यान रखिए। के? एक तो रीमा नै समझाइए अर एक उषा नै। क्यों उषा बोलै फालतू। क्यों बोलेगी वा फालतू? उसनै नहीं दिखदा छोरी ब्याहणी है हमने? हाँ, तो हैं? बस। फिर बोली बात करण लग रहा, जिसी मेरी नणद सै, उसी उसकी नणद सै। हाँ, तो समझ गया। समझ गया ना। इब कहंदा हो तो माँ नै बता दूं जाके नै कि मैं तैयारी हमने भी करनी पड़ती होंगी, फिर वे आवेंगे तो। तन्ने के तैयारी करनी है? सब्जी सब्जी मैं ले आऊंगा, बाहर का जो सामान लेणा वो मैं ले आऊंगा। अरे फिर माँ तै तो बतानी ही पड़ेगी, वे काल आण की कह हैं, रीमा भी तैयार करनी पड़ेगी कि मैं उसतै भी सोचना पड़ेगा के पहराणा है, हैं, पार्लर पुर्लर के भेज दूँ, ये थ्रेडिंग थ्रेडिंग तो बनवाए आओगी। देखण आवे है, देखण आवे है। हाँ, तो देखण आवे तो नू बांदर की ढाल खड़े कर देवां के, थोड़ी तो सुथरी तो दिखनी चाहिए। उषा नै कह दूँ, उषा लेकर नै चली जाएगी उसनै। तन्ने देखण का जी तो तन्ने कोई नहीं आख्या, बाल पड़वा रखे थे। नरेश वाली बहू कै ले जाएगी, वा सारा सीख रही है पार्लर पुर्लर वाला, और वा कर देगी तो इसनै। कर दिया नरेश की बहू नै। क्यां तै? रहने दे, जिसा है ना, उसी दिखाई दियो छोरी नै। जा तू खड़ी हो और माँ तन्ने ज्ञान ना, मैं आप सलोट लूंगी। तू तेरा जो काम सै ना वो कर, म्हारा जो लुगाई पतोहिया काम है ना वो हम देख लेंगे। ठीक सै। सासू की, फिर एक काम कर, फिर मन्ने भी ले चल नरेश की बहू के। मेरा तो बटेऊ भुंडा था, जै तो मेरे घर के तै न्यू बोले, तू ये बनवा ना बनवा, हाँ तो अगले ने भरनी है सै। हैं, अरे मन्ने तो छोरा देख के ना राख्या, तम मैं बताओ, अच्छा लांबा ठड्डा सुथरा छोरा है, तो छोरी सुथरी दिखाणी पड़ेगी। आँख में आंगली मारण हो रही है ठाडी, फिर की करके मानेगी। मेरा तो इसा जी करे है, मैं सो ल्यूँ। सोवे ना रे, नहा ले उठ के, सो ल्यूँ। माँ ए, ए माँ। हाँ बे। कड़े बड़ी रह है। न्यू कहूँ थी, वो तेरे बेटे धोरे फोन आया उनका, वो छोरे ने देख आए थे आज। अच्छा, अच्छा। हाँ, तो वे न्यू कहा, हम कल देखण आवांगे थारे छोरी ने। कल? इतनी तकाजे तै? हाँ, वे न्यू कहा है, दो तीन रिश्ते और आ रहे होंगे छोरियां के। अच्छा। तो वे न्यू कहा, पहले हम थारे देख जावां, जब म्हारे पसंद आगी ना, तो बात पक्की कर देंगे। और जब ना पसंद आई ना, तो जो दाब पड़ रही है, फिर हम बात आगे बढ़ा लेंगे अपनी। या बात उनकी भी सही है बेबे। हाँ। न्यू है ना, पसंद के ऊपर बात सै कि फिर हमारी ना हो तो अगली और किते कर देंगे। हाँ, तो यही बात सै माँ, तो मैं न्यू पूछूं थी, तैयारी त्यूरी किमे करनी है के? तैयारी त्यूरी तो के करनी है, किमे तो सामान सै बेबे घरां। हाँ। किमे, तेरे बाबू ने बेरा है? ना, बाबू ने कड़े बेरा होगा, इब्बे फोन आया तेरे बेटे धोरे यार, मैं फोन सुण दिए उन्हें ना ही तेरे धोरे। चल, तेरे बाबू तै ही कह दूंगी मैं, वो खाण पीण का किमे सामान लिया होगा, और बाकी तू देख ले बेबे, के तैयारी होया करे। एक तो मेरे न्यू ध्यान म्ह आ री है, रीमा ने ना उषा की गेला भेज दूँ, एक नरेश आली बहू है, ये बनवा आओगी सहेलियां के बाल बूल माँ। आए। थोड़ी सुथरी लागेगी माँ। देखना तो। हाँ, फिर पहले देख। कौन करया करता ये फंड? पहले ना करया करते माँ, आज के टाइम के हिसाब तै चलना। अच्छा, कर ले। हाँ। तन्ने फालतू बेरा। अरे न्यू कहूँ माँ, जब पक्का करगे तो फिर तो रोटी राटी भी बनानी पड़ेंगी। हाँ, तो वो सामान मंगवा दूंगी ना मैं। हाँ, सारा मंगवा ले, न्यू को जब बात बनेगी ना तो रोटी, हलवा हलवा सारा करके देना पड़ेगा। सारा, ऐसा छोटा मोटा तो घर में वो भी पड़ा रहा है बारण है। हैं, मोटा मोटा मंगा लूंगी, मंगा धर लूंगी। जब बनानी पड़गी तो बना देंगे, ना तो अपना अपना घरां बरत लेंगे। बस ठीक सै तो। ठीक सै। मैं उषा ने कह के हाँ, कह दे। मैं भी वो जाले जुले तार दूँ। ये भी तार दे, बाबू का कान ना घाल, देख बे। हाँ, जा हूँ मैं। किंघे जा रहा हो, घेर कानी जा रहा के? तैयार तो हो गई। बेरा ना कित जा रहा सै। चूड़ी चाड़ी भी सही सै। ले भाई, सारा टोह के ना और फेर आया हूँ मैं। सोमबीर ने बोला, "बाबू, मेरी माँ तो प्लाट में जा रही है।" किसी बात करण लाग रहा है? के प्लाट और के घर? मैं तो न्यू देखूं थी बाट में के ले जाणा सै, किसने लेके जागा? के ले जाणा है? सुन्नी होई बैठी है। अरे कम तै कम घर ने तो पा जा रे। तो तैयार होके मैं तो घेर में आ गई थी। किसे ने कोनी ले जाणा, तो? तू और मैं दोनों चालांगे। और के बात, जब छोरी पसंद आगी तो फिर? छोरी पसंद आगी तो आगे की आगे देखी जाएगी। आजकल है ना, बालक पसंद आ जाए ना, तो उठे ते लेना देना हो जाया करे। चल तो फिर यही बात सै तो, मैं तो तैयार सूं ही फिर, जो मेरी ये बाट देखे सै तो। अरे तो मैं तो सारा टोह के न फेर आया हूँ, सोमबीर ने बता और तो और भी हांडना पड़े रे मन्ने तो। तो चल फिर। आजा। कोई किम्मे नहीं कर रहा भाई इस घर में तो, कित गए कित भगवान न जाने। आए, वा इसकी चालगी। अरे छोरे, वो कती आड़े आ ले ना और बैठ जा। जब किमे करियो बेटा, इस तै पहले हाथ ना लाइयो क्याहें का भी। सामान की कही थी, सामान आ गया सारा? मेरा बाबू जा रहा माँ, तै तू तावळ मचा दे है। अच्छा, बाबू तो बेटे का नाम ले देगा, बेटा बाबू का नाम ले देगा। सामान कोए सा कोनी ल्याओ। और मैंने कही थी पहले, मखा करोगे तम किमे न किमे, इब देख लिए मेरी पांख पाड़ोगे, क्यूकर पाटेंगी। तै चिंता ना करया कर माँ, हम बैठे सां नी बे। बस बैठे रहियो बेटा, करियो ना किमे, चिंता मन्ने है, तमने कोई चिंता कोन्या है। ले आ गया बाबू। क्यों लाल पीली हो रही है? ले सुक्की सब्जी बना दी, कती घी ल्या दिए। और वो ठंडा पंडा? ओ तेरा भला हो, सारा सामान ल्या के धर रखा सै, फ्रिज में लगा रखा ठंडे। अच्छा, लगा दिए के? माँ, तम बस है। सामान लग रही है। मैं न्यू कहूं थी, अक थोड़ा बत्ती दूध लिया हुआ है, आज भैंस ने भी थोड़ा ही दिया है, किमे थोड़ी खीर बना देंगे। दे वो स्यामी धरया दूध, डोली में पहले ल्या के धर रखा सै। चल ठीक सै तो। कुर्सी कार्सी, हाँ, ठीक सै तो। अरे कुर्सी कार्सी का इंतजाम कर दे, वो रामफूल के तै लिया दो तीन कुर्सी ठा कर ना। जा। हाँ, लिया, लिया भाई, लिया। और के? वो चादर भी बदलनी थी, वो बहू कित गई, वो चादर बदल दे एक बार। टेंशन ना रखे, सारा काम फिक्स है, ठीक सै। अंगूर खागा के? अरे काम सै घणे, पाछे देख लियो। जा तो कर ले तो। चौधरी साहब, आपने भी तावळे करी आण की। तावळ तो नहीं होती जी, दो तीन जगह तो और जिक्र चल रहा है। हमने न्यू सोची, थारा जो है व्यवहार देख्या, विचार देखे, तो हमने न्यू सोची पहले इस गुड़िया ने देख के चालां, अगर ना सौदा समझ में आया तो आगे भी जाणा है फिर हम। ना ना जी, आपकी बात सही है, जायज है, इसा होणा भी चाहिए, के पहला और के पाछा। न्यू कहा जी, सौ देखो, एक पसंद करो, जो और पसंद आओ ना, उसे की हाँ होनी चाहिए। या तो है जी। सारी जिंदगी की नीम टक्का है। तो उसने बजा के देखा है। कोई बात ना जी, चलो बुला दूँ हूँ मैं फिर, हैं? हाँ, बुला दे। ए रीना। हाँ माँ। ले आ बेटी। ले आऊँ हूँ। ले लो जी, या सै छोरी जी। ले लो जी। हाय, तो भोली रहगी, माँ नै तो पकड़ाया वैसा। कोई बात ना, के बात होगी जी भाई? बता, माँ के किते जा सै भाई? सै ना दोलड़े का राज, बहू सै या। हाँ, सही है। हाँ। पसंद है जी मन्नै। ठीक सै जी। पूछताछ करनी हो तो कर लिए। हाँ बेटी, कितनी पढ़ रही सै? बीए कर रही हूँ जी। तो घर का तो सारा ओढ़ा हांडा हुआ। चिंता ए ना करो जी, इस तै तो बूझण की जरूरत ए कोन्या। ए टू जेड काम आवै सै, और तो और सिलाई भी सिखा रखी है मन्नै तो। अच्छा। हाँ। और जी, घर का भी, खेत का भी, घेर का भी, सारा करवाओ म्हारे गेल लाग के। यो तो बेटी मन्नै तेरा देखण तै बेरा लाग गया था, मैं भाभी इतनी चंट सै, तो नणद भी जमा चंट पाओगी। ना, काम में चंट सां जी, ऊं तो ना, ना, कोई बात भगवान की दया। न्यू हंसण बोलण की, मजाक करण की जा बेटी, कर ले काम, ले जा रीना। तो मैं तो न्यू कहूँ थी, छोरी तो पसंद सै, आई हुई सिर पर हाथ धर चालां। तो धरे चालांगे, रोज थोड़ी चक्कर काट्या जा है। वो आपकी मर्जी है जी। तो फिर किमे सामान तो मंगवा दो। हाँ, मंगवा दूंगा। ठीक सै। कोई आपकी डिमांड हो तो मन्नै इब्बे बता दियो जी। डिमांड? डिमांड किमे कोनी जी, सिर्फ सुथरे बालक की और संस्कारी बालक की, बढ़िया परिवार की डिमांड। म्हारा तो जी फर्ज सै पूछने का, देखो। अशोक बेटा, जो सामान मंगावां ना, ल्या दे एक बार, और कर जाएंगे अपना बाणा। ओके। ए माँ, न्यू करे, तू तो घर में रोटियां करवा काम। हाँ, बस यो करवाया मैं। वो सामान ले आऊँ हूँ, हैं? ठीक है। और मेरे मौसा साथ ही रह जाऊँ मैं। बैठो जी। आ जाओ मौसा, चल लांगे। चलो। आ जाओ, ओके। हाँ। थम भी दो। ले जी। ले जी। म्हारी हो ली है या। बेटी आपकी होगी जी। हमने इतने दिन न्यू पाली पोसी है यार। वो बेटा थारा फर्ज था, न्यू कहा करे, बेटी होई स्याणी और बुड्ढे की माँ कहा करे। मैं तो देख जी इतनी बेटी तो पराया धन न्यू बोला। तो जिबे तो यही तो बात सही। कहण भी लागी, कहणी भी। कोनी, मैं बिचड़ गई देख देख के ना, मैं तो जिसी चाहिए थी ना उसी ए मिल गई। आज लग म्हारी थी, आज थारी है। मेरी ने संभाल कर राखियो। घणा घटी बधी का ना बेरा। तू न्यू क्यां करण लाग रहे थामी? माँ सूं मैं, सासू ना सूं मैं। अरे इब्बे के चली गई माँ, तू भी आँख्यां में पाणी ल्या रही है। आज तो गोद भराई की रस्म करी सै। और? घर वाले। हाँ, ले। और चौधरी साहब, एक बात और कह दूं, ज्यादा टाइम ना लगाइए, कोई सुथरा सा दिन देख के और फेरां का टाइम दे ही दियो। देख के ना आपने बता दूंगा जी। हाँ, ठीक। पूछ लें पंडित जी का। ठीक है जी। रोटी हाँ घलवा दी, वो घाल दी। आ जाओ जी, रोटी खा लो। माँ, मेरे मौसी तो खा दे, मेरे मौसी ना। चल, दरवाजे में बैठांगे, अशोक, आ जाए। हाँ, घाल दे उसके। ठीक है, माँ। हाँ, घाल दे। इनकी बांधा जोड़ी कर दी, इतना तू रोटी घलवा दे। हाँ, माँ, इनकी बांधा जोड़ी कोनी करनी, वो सामान हाँ, वो जो भी की। हाँ, हाँ। चल बाबू, बैठेंगे। और अभी मजाक किया है जमा। और वैसे, और वो तो देख के जमा धन्य होगी। देख, इसे इसे भाई सब ने दे भगवान। ना, इसे अरे इसे भाभी देख, हंसमुख सै जमा ई न्यू ना, बाजी बाजी न्यू मातम तेड़ी घेर लिया कर। मौसी, इसे नहीं, या है, या तो हमने भुगत रखी है। ना बेटा, इसी सारे न्यू लड़े जा मेरी गेले में से, देख ले। कोई बात नहीं। मत लाई रही, आज मैं खुआऊंगी रोटी। चलो जी, चलो। रोटी घलवा दूं। इस खोर में कद्दे हाथ कोनी मारा, देख जिमे पड़ा है यो। देख कितनी वो सड़े है या खोर। के सड़े सै? या खोर सड़े है। आज तो अखड़ भी ना भी, के बात है? अरे कोनी याद रही मेरे तो। तन्ने नू भी बेरा होगा, अक यो घर ब्याह का सै, के काम कोनी होंदे इसमें, अर के कोनी ल्याणा होंदा, छोरी तई आ कोनी रही बताऊ रे। किसकी बूझिया का जिक्र करे है तू? अपना तो एक छोरी है वा बाला, वो सब मेरे लेके आउंदा ही होगा। फिर आ जाएगी तो कोसी काम कर देगी वा? वा और खुंडेगी, ई मन्ने पाणी दे दे, ई मन्ने रोटी दे दे, बैठी बैठी न उसने पूजूंगी, जित्तो वा हालेगी खाट पर तै। उम्र का तकाजा हो है। ले। ठीक, उम्र खा रही है वा। और तेरी के उम्र हुई उसका आगे, हैं? हाँ, बस। मेरे तो 25 साल बड्डी है वो, आज की है। बस ये बात। तो क्या तुम लटका रहे भाई? क्या हो गया? सोंगी? के बात होगी? तेरी बुआ कित सै? बुआ आई कोनी बाबू। आई कोनी? अरे ब्याह का टाइम आ रहा, जम्मा सिर के ऊपर ब्याह आ रहा। बोलण तो दे, एक बार कहण के लाग रहा है यो, के बोली भाई वा? ब्याह का टाइम सै जिद्दे तो बताऊं सूं, न्यू बोले सब तै बड़े दुश्मन तम सो मेरे। अर बोले आज ना जा अर न तड़के जा। घर तै काढ दिया। घर तै काढ दिया? अरे भतीजे का ब्याह अर बुआ नै तो खुशी होया करै। न्यू बोले तेरा दादा कह के मर्या था, बोले तेरे बाप नै हक कोनी दिया मेरा। ले, ये तो बाण सै। अरे दादा के कह के मर्या था? बाबू नै सारा जो भी किमे था वो सारा मेरा नाम करवा दिया था। थारा नाम करवा दिया था, फेर थाम नै भी उसका किमे सै भात सै, छूछक सै, सब किमे कर दिया। अरे उसकी रजामंदी में होया था। अर पाछे जो है, उसके पाछे यो पाप जाग गया था। आज लोभ हो रहा सै बाबू उसके, our new बोली, न तो मैं जा, अर न मेरी छोरी सै उन नै जाण दूं। अच्छा। ले, देख। कर लियो ब्याह। अरे तो तू देखूं थी। तेरा बीपी हाई हो जाएगा, तू खामखा की टेंशन ना ले। घर तै लाण दे अर फुड़ कुहावां, सब क्यां ए मैं आगे राखूं सूं, अर फेर भी गू का ठेकरा सिर के ऊपर, क्या नाम खातर है? कोई बात कोनी, ब्याह शादियां में है नी, ये ताती सीळी आया ए करया करै। ना, फेर ये ब्याह में पावै के रूसण का? हाँ। ताती सीळी, ताती सीळी तो आजा बाबू, इसी इसी कही सै उसने, सुणी कोन जा। दिखण लाग रहा छोरा का थोबड़ा, अरे सुणा राखी मैं तो। कोई बात कोनी, मैं जा आऊंगा, और के करूं, कोनी छोटा बाप का होंदा। ठीक सै। हाँ, किमे थोड़ी बहुत इज्जत रह रही सै, वा ताम जाके तरवा आइयो। कोई बात ना भाई। बड्डी है वा, दो कह लेगी ना तो मैं सुण के आ जाऊंगा। यो उसका भाई। जहां तक हो सकेगी ना तो लेके आऊंगा मैं उसे। सै बाबू, आपां नै समझावण सुथरी लागै वा। अरे तो या बात सोच ना, तो वा तेरे साथ आए जा रे, तेरी क्यों माटी छड़े रै वा? रोटी कोनी खा रखी होगी, चा की भी ना बूझी होगी, चल। कित चा बैठण तो कोनी दिया ने। चलो कोई बात कोनी। पड़ जिए पैरां में। एक सै वा। हाँ तो जिब्बे तो तार ली उसका हरता। उसने नहीं लेके आऊंगा ना, तो गाम थूकेगा मन्ने। हाँ, गाम के सरपंच ने ले जा, और न्यू कह मेरी सुण, न्यू कह गाम थूकेगा, जिद वा बोल बोली उसने कोई कोन थूके। वो साले कोन दिखे, मेरे लिए दिख जाएगा। हाँ तो ठीक सै जा, मना लिया। ठीक सै, मैं जा आऊंगा, तू रोटी खा ले भाई। चल जिए, किसे लेके जाइए भाईचारा ने। वा के माणस मारै है, एकले नै कौन सा डर है? बस ठीक है। माणस मार दे तो दुख कोनी हो इतना, मेरा तो घर तै पां ठावणा मुश्किल हो गया। ओ भाई, मैं नहा के ना अर मैं जाऊं हूँ, ठीक है, उसने तेरे चाचा सतीश ने ले जाऊंगा, घणी करे तो। चले जा, भाण का ही तो जागा। अरे तो सतीश का ना फोन कर दूं, सतीश ने ले जाऊंगा। ठीक सै, ले लिए। ठीक सै। के हो गया? तेरा मुंह क्यां तै लटक गया आज? बस भाभी, किमे ना, कर लिया काम तन्ने? मन्ने तो काम कर लिया, अर ना भी करया है तो इब कर लूंगी। नू बता, तू उदास क्यां तै है आज? भाभी, तन्ने बेरा ए तो है, इस घर में खेल कूद के बड्डी होई हूँ। अरे भी एकदम तो सुखाई रिश्ता हो गया, बस ये मेरे न हो रही है। तो फिर इसमें मुंह लटकाण वाली कौन सी बात है? रिश्ते सब के हों हैं, अपना घर छोड़ के एक न एक दिन जरूर जाणा पड़े आपां ने। भाभी, मैं तो तमने छोड़ के जा राजी कोनी। ए बावली, मैं भी तो इस घर में आ रही हूँ। रीना भी आई थी, माँ भी आई थी, इस घर में थोड़ी पैदा हो रहे सां। भाभी, तन्ने बेरा इस बात का, ओड़ै जा पाछे तो मैं एक बस बंध ही जाऊंगी। अर आड़ै तो हाँ, बंध क्यों गई? हम देख, जो जी म्ह आवै वो ओढ़ पहरां हां, खावां पीवां सां। अर देख, सारे हंसी खुशी रहण लाग रहे। याड़े किसी चीज की कमी थोड़ी है हमने। अर तू भी ओड़े मौज करेगी, घर परिवार भी बढ़िया सै, अर बटेऊ भी बढ़िया ही बताया सै। भाभी, तू आंदी रहिए मेरे धोरै। या बता, कहण की बात सै? तू फोन करेगी ना, उस तै पहला तेरे धोरै खड़े पावांगे। न्यू तो मन्ने बेरा, मेरी लाडली भाभी है, आगे खड़ी पाओगी सब क्यां ए में। माँ कित गई? माँ कोन दिखी मन्ने। माँ तो ताई कान्नी जा रही है, किमे काम होगा उसने। इब सौ काम सै, इब ब्याह धरया पाछे नै तन्ने बेरा है, किसे नै आसान कोनी रहवै घर में। कोई किमे काम करेगा, कोई किमे काम करेगा, जब वे सारे काम पूरे होंगे। भाभी, इबे तो मैं आड़े हूँ, काम करवाण लाग रही, तन्ने चिंता करण की जरूरत कोनी। चिंता करण की तो तन्ने जरूरत कोनी, तेरा ब्याह सै, तू इब आराम कर, हम काम करांगे। काम आगे जाके करना ही नी सै तन्ने। और बतेरे दिन कर लिया तन्ने याड़े, जितने दिन याड़े रह है ना, खा पी और मौज ले। भगवान करे इसी भाभी सब ने मिले। मैं तन्ने कहूँ, इसी ननद भी सब ने मिले। मेरे तो माँ वर्गी भाभी सै। फिर तू हाथ क्यों जोड़े है बावली? बस भाभी, तमने बहुत प्यार दिया है, या बहुत याद आओगी मन्ने तो ओड़े। किमे कोनी, चल, चाय बना के ल्याऊं मैं तेरे खातर। ठीक सै भाभी, बना ल्या। अर न्यू मुंह लटका के ना हांडे, हमने भी भूंडी लागे है। मैं इतना सूट सिल लूँ हूँ, मेरा हो रहा है आधा, और तेरे भी तो सिलने हैं भाभी मन्ने सूट। ठीक सै, बैठ जा मशीन पे। ठीक है। ऊपर नीचे ना देखे, एक एक कड़ियां की जोड़ी बनवाई सै, टूम तो और भी बाकी पड़ी सै। फिर वो और भी टाइम पर आ जाएंगी, उसने 2-3 दिन का टाइम और लिया है। बस, वो एक दो दिन का टेम दे जागा, तै ओड़ै चक्कर काटी जाइए, यो एक काम रह गया बस। अरे चक्कर काटण वाली कौन सी बात सै? कितनी दाब पड़ रही है उसके ऊपर? न्यू तो मान, उसने ये हाँ भर ली। आ भी जांगे री है, मन्नै तो लागै छोटी सै उसका हाथ। तेरे कोन्या, वो बहू का तो आ जाएंगे। अरे उसे का तो कहूँ हूँ, हाथ भारी सै। हम्बे भारी है, तू ले आई नाप। मैं देखूं थी, जा चाह दे होती ना जी, तो उसके हाथा का नहीं लगाऊं थी मैं। चलो। आ जाएंगे, तो नौवे छोटे लागे हैं। हैं? छोटे लागे तो नौवे आ जाएंगे, तेरा हाथ भारी पड़े, मन्नै तो इसा विचार लागे। मेरा तो भारी दिखेगा तो नहीं बुढ़ापा में, आई जी तो तन्नै बड़ा काचा काचा हाथ दिखा था। अच्छा। अच्छा क्या लगा? तू है ना गेल नै ना जाया कर, इब जो काम सै ना वो काम की बात करया कर। गेल नै जाणा पड़ेगा, बहू आया पीछे। तन्नै अच्छाई तो दिखदी ए कोनी मेरे में तो, तन्नै बुराई ए बुराई दिखण लागी बे। अरे मन्नै कौन सी बुराई पल्ले बांध दी तेरे? अच्छा नू बता दे, भैंस ना बांध दे, ब्याह का माहौल सै, दिमाग खराब ना कर। तो जूत तू बजाओ है, मैं कोनी बजांदा। बाबू, क्यां खातर जूत बजाओ सो? यो ब्याह सै के मुकदमा? अरे मुकदमा तै भी करड़ा काम हो रहा है। के हो गया इब? के बिजली पड़ गई? मैं ताऊ सुखराम कानी गया था। फिर? वो रामरती सै, उसका नंबर दे दे। हैं। बोले को नंबर दूं ना मैं। नाट गए होंगे। हाँ। ले। बोले, नहीं तो हमारी छोरी आवे और नहीं मैं बुलावा हमें। मैं जिद्दे कहा करती, भगवान एक टींगरी तो होणी ए चाहिए, किसे का दूसरा क्या नहीं, मुंह कान कोन देखणा। ये फलाणी आ जाए, देखड़ी आ जाए, कौन आरता करेगी बता? इब के करया जा, तो इस बात का कोई इलाज तो कोनी। जरूरी हो सै घर में छोरी। मेरे तो भतीजी भी कोनी बता, जब मैं भतीजियां नै बुला लूं तो तड़कै न्यू कह देंगी। हाँ, एक तो सै बुआ की पोती। ओहो, करम देख, बुआ की पोती तो इसके तो चाचा लग गया, फिर कोन्या बात बणे। मन्नै इसा लागे, यो ब्याह के मंड्या तेरा दिमाग खराब हो लिया, मेंटल हॉस्पिटल में ले जाणी पड़ेगी। मन्नै तो बेरा कोनी पागलखाना में जाऊंगी कि ना जाऊंगी। वा सै नै, वा अणहोई बरगी सै। क्यों आ, क्यों ना जांदी वा? क्यों लोगां का आगे हाथ जुड़वा रखे उसने? तो मन्नै तो छोरे की भी कोनी मानी। इस छोरे पाछे भी मैं तीस जाया है। फिर? वो के रखी उसने? काट दी होगी मन की। झीटा मार के काट दिए, न्यू लगा ले। अरे भाई, कोई बात कोनी, अपणा कोनी ना सोमबीर। एक काम कर, गाम में किसे की छोरी आ रही हो, उसे नै बुला ले, देणा सै के, अपणी यान तो दुनिया दे सै। मैं जाणू जी देव लेखा अगर गाम गली की नै देवे, गाम की बेटी नै देवे, वो गाम की गली तो चाल दी तो दे माँ, मेरा तो एक समझ में आवे सै, किसी की छोरी गोद ले लिया। ये किसी गोद लेगा भाई, कद सुसरा अर कद सेठ बता। तो एक साथ में किसकी बूजी नै गोद ले लेगा तू? ये कोई ब्याही ठ्याही छोरी देखणी पड़े भाई, वो आरता खातर बुलाणी पड़े। हाँ, तो कुंवारी छोरी तो आरता भी कोन कर सके। कोन कर सके, बता। बावली बात हम किमे कोन धरे बेटा, सारी बात देख के सोचणी पड़े और बोलणा पड़े सै। और मेरे तो जीभ पर नहीं सा भुंडा फाला हो रहा, बोल्या ही कोन जांदा, बोलूं सूं किमे, मेरे लिकड़ै सै किमे। के हो रहा है, जिस दिन तो किसा साल सोल बैठे की बेरा कोन, जिस दिन देख के आया था ना, उस दिन जूत बाजण लग गया था। अरे भाई, होया ही करे ब्याह में, जिसका घर में किमे ना होया करे, न्यू कहा करे, टोटा का टाबरा होया करे, उसमें लोग न्यू कूद्या करे सै। ठीक सै, स्वाद लिया ही करे। तो फिर टोटा का, अपणे को तो कमी भी कोनी कहीं की। ले, कमी ए सै जी, छोरी कोनी तो। बस या। तो ये भी, या तो परमात्मा के बस की है, अपणा हाथ में कोनी है या चीज तो। एक सोमबीर हो गया, राजी होगी। ना छोरी है, जिद ये पड़ोसियां के भाव बढ़ रहे हैं, नहीं तो ये सारे न्यू कर, म्हारै छोरी नै बुला ले, म्हारै बुला ले। सच्ची है वा कहावत, अब एक सासू बिना तो 20 सासू और एक छोरी बिना 70 छोरी। सच्ची है वा। सही है तो। हाँ तो फिर भाई, कड़े ले आई सूं मैं तो, देख ले तू भी, फिर तड़कै नै कह माँ नै दिखाए कोनी। ले। के देख लियो माँ, मेरा तो दिमाग खराब हो रहा ठीक सै, किमे तो तू लिया ही नहीं। ये दिमाग नै ठिकाणा राख ले, तेरी माँ रांड बतेरी दिमाग खराब करण नै तो। ठीक सै, मन्नै ना भुकावे, दुखा झाड़ दा गेट हो, मत निरे फाले हो रे सै। तो तन्नै कौन कहे भोंकण की, तू क्यां खातर भोंक्या करे? तन्नै बेरा टूम से का। इसी बेदल रांड सूं, डिब्बी में कोन ल्याई घलवा के, पन्नी में दिखा दिए और बोच के आएगी। इसा दिमाग रह रहे हैं ना। डिब्बी आवे रे गेला ओट बंटा सी, और काम भी आंदी मेरे। काम भी आंदी, डिब्बी तो छोड़, काम की तो मन्नै तू लागे हूँ, सुन को सुनू, काला कागज में घलवा। अरे वो परसों जाऊंगा जी, ले आऊंगा मैं डब्बी इसकी, ठीक सै? हाँ। परसों और भी तो टूम ल्याणी ठाकी हुआ। आडे टेढ़े ना बोलो रे भाई। और वो कर ले किमे काम। सुन, ठीक। मेरे लबाई का ही फोन आया था, न्यू कहता छोरा के मंगवाओगा, पैंट कोट मंगवाओगा कि भाई के मंगवाओगा, बता दियो ना, फोन कर दी तेरे मामा बड़ना। अरे न्यू कहूँ, किसी याणी स्याणी नै और पूछ लिए, कोई कमी रह रही हो नी क्या की, तो मन्नै बता दिए। मैं तो कांगणा सामान ले आई सारा, 700 घणे डोरे ले आई, और के होया करे, सराई फराई सारी ले आई मैं तो। अरे वो जो जा मंगा लिए के? जो भी मंगवा लिए, हल्दी की गांठ होया करे सात, वो भी मंगवा ली। ठीक सै। काम तो मैंने सारे कर रखे हैं, बता दे, पूछती जाऊंगा, तेरे लिए तो आई कोनी घूंघणी। हाँ, हाँ। उसने पूछ लियो और हाँ, तो और पूछ लिए, कोई कमी नहीं रह जा। ये मेरे तो जेठ, और रोसा चे जोड़ ले चूल्हे, वो भी कर लिए मैंने तो, जोड़ ले चूल्हे होया कर, उन्ने के ऊपर रोटी बनाया कर। बस तो चलो, बढ़िया है। और उसते ही दे दूंगी मखा। 2 किलो लाडू दे दूंगी, दो तीळ दे दूंगी अर 2100 रुपये दे दूंगी। वो कुलदीप वाली माँ ने कह आया हूँ मैं। क्यां की? ये तड़कै मान ले बान बून बैठे है। अच्छा, वो तो बुलावा की? हाँ, बुलावा। ठीक सै बेचारी, वाए खा कर। अरे ले लेगी एक 100-200 रुपया और के। 100-200 कोनी, रुपया 2100 दिवाऊंगी, स्याणा बणे रहना है। तो टांग टूट जाए अगली की। 2100 दिवा दिए, कोई अरे इसा थारा भाईचारा है, एक ओड़ सै, एक ओड़ सै, कट्टी जाओ बीच बीच में। आजकल खेतां में भी तो रहन लग गया, या भी तो आंट सै। और किसे कन दिवावांगे, आप ही ने देणे बा। अरे ठीक सै भाई। अरे कोई बात ना, ठीक सै मैं कह आऊँ। कह आ, कह आ जा। बेरा कोनी के पागल होया रह सै। मैं न्यू कहूँ सूं, दुनिया छोरे ब्याह हो सै भाई। फेर तेरा बाप तो तले तले बात ने उन्होंने गई ना, वो तेरी मामी राई जी तो पायां को सूण करया करे। न्यू पीसे देवै, न्यू काढ काढ के। जणै देऊं के ना, देऊं के ना। करड़ा करदा होगा। कसूता। तो करड़ा तो शुरू का हिस्सा। अर फेर वा ऐन सै बिगड़े, जिंदगी सै वा तो छटेवड़ी। न्यूली नू ना दिखावे, नेक तो लेके मानूंगी, आज फंसया सै। मैं क्या कौन बक्से? ये वो पाटड़े पे चढ़ेंगे ना, जिद ये उनकी बेइज्जती करेगा, मैं तो न्यू सोचूं, अच्छी करना चाह भाई। बेइज्जती करदा तो बार तो कौन लगावे। हाँ, आ जा, आ जा, आ जा। सोनू, ओए। हाँ माँ। हम भी बैठे हैं बेटा। कार्ड भेजूँ हूँ माँ, यार दोस्तां धोरै। न्यू मान जाएंगे भाई। आजकल बाबू व्हाट्सएप पे भेज दूँ हूँ। हम बात करण ती बैठे हाँ। तो भाई अगले का जावै, कार्ड दे के आवै, का होया, वो होया करी, के सिस्टम होया, बोले न्यू गाड़ी दिया। मेरी बात सुनो, तन्ने 2-4 दिन की छुट्टी लेणी पड़ेगी। इब तन्ने न्यू बेरा है, अशोक ने तो इतना ज्ञान सै कोनी बेटा, इसने तो भाई बेचारे ने खेत का, घेर का, घर का यो है भाई, लेणा देणा है, थोड़ा ये जाणा है, तो सारे जो काम सै ना, वो तन्ने करणे पड़ेंगे। ठीक सै। सुनार के हैं भाई, लत्ता चावल गैल चाल के लेणा है, ये सारे काम तेरे जिम्मे के हैं। ए माँ। ठीक है, उसका जिम्मा हमने काम ला दिया भाई, साई पतरी दे देगा हलवाइयां ने, और भाई कढ़ाई कुढ़ाई उनका वो संभाल लेगा सारा, संभाल लेगा, वो घर घर का संभाल लेगा। और की। बेटा, सारे लाग लपट का करोगे ना, जब काम होगा। हाथ पै हाथ धरे, अर ये फोन चलाए तो काम ना हो, अर कार्ड आले है ना, कदे भी फोन ना तो ना माने, उनका जाणा पड़ेगा। तो न्यू देख लिए, अब तू एक दिन में दो दो तीन तीन जगह किस तरियां जागा? ए माँ, जिद्दे तो मैं ये कार्ड फोन पे भेजूंगा। कार्ड दे के आइए, न्यू कह दिए भाई, बेबे का ब्याह है, एक दिन पहले आइयो। अर हाँ। हाँ, ठीक है। रुपया दे ली है ना बेटा, तेरे बाबू ने संभलवा दियो। जो किमे चाहिए, अपने ही धोरै ले लियो, न्यू कहा करे, रुपया एक जगह इकट्ठा ठीक होया करे। ना, ठीक सै ना। हाँ, और देखा के सुथरी तरियां इस ब्याह ने निपटाओ हो, इस ब्याह में मन्ने कोई पचोले नहीं चाहिए। देख, इसके अशोक के ब्याह में क्यूकर रूसे रूसे हांडे थे, न्योते बिना कोई नहीं रहना चाहिए। बेशक छोरी का ब्याह है, किसी की श्रद्धा होगी कन्यादान घाल जाएगा, ना होगी तो बेटा टाल हो जाएगी। पर है ना, जीमण का न्योता कत्ती घर गेल होना चाहिए। माँ, वो नून दे दिया, अगर उसने कह दो ना, मैं एकला के के काम करूंगा? हाँ, तो उस तो मैं कह दूंगा ले। उस तो तेरा बाबू कह्या होगा, मैं तो सिर्फ बताऊं बेटा। और लाग जाएंगे 1000-1100 रुपये। ए! बात कोनी, लाग जाएंगे। मैं न्यू कहूँ जित इतनी रकम लागेगी, उड़ै के एक बोरी गल जाएगी रे, एक पीपा फालतू लाग जाएगा, बिजली पड़ जाएगी। अरे खा भी तो रहे हाँ, न्यू कहा करे, जिसका खा रहे हो ना, उसकी खुआना भी चाहिए। मैं तो एक बात और कहूँ दाऊ, बटेऊ ने मोटरसाइकिल दे दिया। थारा ब्योंत हो ना। भाई दे दियांगे, आजकल या नॉर्मल बात हो रही है। जी दे दो। म्हारे टाइम पर भला साइकिल रेहड़ी आ करदी, रुक्का बैठ जाता पूरा गाम में। यो तो भाई अपनी गांड बैठ जा है, इसने न्यू कोना बात की चाल रही है। मैं न्यू कहूँ मोटरसाइकिल की कोई बड़ी बात ना होती, पर देख एक बार आपां लकीर गेर देंगे ना देण की, तो फिर वा लकीर चल ले जाएगी। आगे कदे बालक चिलक होगा ना, फिर देख लेंगे। इब तो तम जो सामान सै ना मोटा मोटा अपना वो कर दो। न्यू तो सब कह्या करे, हमने किम्मे ना चाहिए, पर जो मोटा मोटा छोरी का सामान है वो सारा लेना पड़ेगा। मोटरसाइकिल की इब टाल कर दो, मेरी तो मानो तो। बाकी तुमने फैसला ले रख्या हो तो भाई सोनू बता दे। बात तो तेरी सही है माँ, ये मोटरसाइकिल दे देंगे, फिर आगे के देवांगे, सारी उम्र ही देना छोरी थी। अरे एक और बात, सोने का भाव रहा घणा, और मेरे धोरै तीन चार टूम धरी हैं, और वह है ना पहरण मानती कोन्या। मैं तन्ने कहूँ, उसकी सासू के बाले करवा दे, और छोरी की एक आधी सोने की टूम उन नवद करवा दिए, क्यों खामखा घणा रुपया ला। बटेऊ की गुट्ठी बनवानी पड़ेगी। हाँ, तो बटेऊ की गुट्ठी भी। मोटरसाइकिल ना दे तो गुट्ठी तो बनवा दिया कम से कम। गुट्ठी तो गुट्ठी तो, हाय। वो तो कराएंगे बाबू। सगाई में और के होया करे? और बटेऊ करानी यार गाल का होगा के? भाई, कद न्यू सोचो भाई, एक रुपया ना। मोल बनवा लेंगे अपना, रहण दे, उन टूमां ना तुड़वाओ तू। बेटा रे, न्यू कह्या करे, अपना ब्योंत देख के खाइए और पड़ोसी देख के कमाइए। इब है ना, फिलहाल इसा है तो खेती में तन्ने बेरा काकड़िया ने के हाल कर रख्या है, ठीक सै, और घणा है ना, वो नहीं करया करते। जो चीज म्हारे घर में सधण लाग रही हो ना, साधांगे। जो भी सामान आओ ना भाई, लिख लिए, उसमें अंदाजा आ जाए। अंदाजा आ जाए। तो बाबू, एक काम कर ले फिर, सुनार कै चाले पड़ां आज। एक बार मेरा फोन आ रहा है, एक बार देख लो किसका है। जा यार, देख ले। टूम काट के ल्या दिए वहाँ। हाँ, ले आऊँ हूँ। ठीक सै भाई, जो काम हो जाए वो हो जाए भाई। वो तो मेरी माँ भी ठीक है, कह बाबू। नहीं, आजकल नाइट भाई, कह तो ठीक सै, जो तो जीवांगे ना, छोरियां का लेणा देणा चालदा ए रहेगा। और अपन फिर देख के काम चला लें, उस वर्गी होड़ ना होंदी। तू कह इतना ना, ना इन्हें। चल तो फिर मैं कह आऊँ, मैं इतना टूम कटवा लूँ। ठीक सै भाई। थोड़ी ज्यादा बोल। मेरा फोन कोन पाया, कड़ै पड़्या हो। भगवान तेरा भला हो। हलवाई नै लिस्ट भेज राखी है, करड़ी आँखी के देखै है। मैं हो ल्यूँ तैयार, कदे फिर तू न्यू कहवै अक तैयार कोनी हुई। हाँ तो हो ले तैयार है, तैयार होणे तै कुण नाटै है? रुपये रुपये और घाल लिए, रुपये तै काम ना चलै। अरे कितने ठोक रही है इसमें? कितने सैं? कितने सैं? होंगे 2-4 हजार रुपये। बस तो फिर इतना खर्चा तेरा? मेरा तो ठीक सै, मैंने कोई गोज गाज में तो कोई मार्केट में जेब कतरा काट ले जाएगा इसने, सारा ही मेरे पर्स में घाल लिए। ये मैं ना खुफिया गोज सै, मैं घाल लूंगी। ये खुफिया गोज तो या करा दी सारी। क्या किया था करवा दी? और क्या, कितने रुपये चोर रखे मेरे अंदर ने? बकवास करने की जरूरत ना, हर मैंने कौन थी कि तू मन्नै मन्नै ले जाण लाग रहा बाजार में, कि छोरी नै भी ले चलूंगी, अपनी पसंद का ले आओगी जो लेके आना है ना। तो मेरा दिमाग खा मना कर, ठीक सै, माँ ले जाएगी, तू चली जाइए, अकेली चली जाइए, मन्नै कोई मतलब कोनी। कितने चक्कर काटांगे बाजार के, न्यू बता दे हम, हैं? पैदल कोन जाणा? माँ की गेल्यां गई थी ना, जब वे अगलियां के सूट साट लेकर आई थी, जब वो मैं और माँ पसंद कर ले थे, जो छोरी की पसंद की चीज है, तो या करेगी पसंद है। हाँ तो तम घर में दो तो इसकी भाभी रही और तीसरी रही माँ। अरे भाइयां का सत्ती जाणा जरूरी हो के? एक आधा मर्द माणस भी गेल्यां होणा जरूरी सै। सोनू चला जाएगा। सोनू नै टाइम कोनी, कही थी मैंने सोनू वाली बहुत है। के बात है? सांप मारेगा वो? कि मैं तो सही न्यू मुंह चढ़ी सी। न्यू बोली, "क्यों? मेरा ही आदमी पावै सै काम खातर, अपने नै ले जा।" डट जा, डट जा, ना किसे की चीर कढ़ाया करे, ना तन्नै कोई आंगा ठा के देगी, ठोक के पाछै हंडे गड़े। मेरे कानी कौन चल लगा, जाथर कौन दिखदा, हैं? थारा सारा कुण बालवा पड़ा है मेरे तै। या है तो यो ही रोला सै। बस तो। हलवा माणस हो, पड़की उठ तो ले, तेरे कन 1.5 घंटा तो उठ्या कोन जागा, कम से कम भी तो 10 माणस ठाऊंगे। अच्छा, 10 माणस ठाऊंगे, ये बात मारनी आवे है तन्नै, हैं? इब तेरा काम नै वार कोनी होती, तेरे जाणे आणे नै वार कोनी होती, किसकी बाट में है? कड़ै है मोटरसाइकिल है? बाहर खड़ी है। बाहर खड़ी सै। फिर मोटरसाइकिल पर ना चलना। हाँ। गेरड़ा टायर कमजोर है उसका। तो बस में मैं भी ना जाऊं। अरे गाड़ी कर लूंगा। गाड़ी कर लूंगा। हाँ तो चल। दे तो डाटेगी तो तू। गाड़ी बिना सामान भी कोनी आवे। माँ न्यू कहवै थी, छोरी के बिस्तर बिस्तर सारे लेकर आने हैं। अगले ने ना सात बिस्तर मंगवाए हैं। वो क्या खातर? बिस्तर तो दो ही होया करे हैं। दो कोनी, घणखरे एरिया में ना रिवाज होया करे, वो बिस्तर फालतू मांग्या करे, न्यू माणसां के हिसाब तै सबके। हैं, तो या न्यू कहवै थी उसकी सासू, अक बेबे हमने फलाणा के किसी के दे रखे होंगे उनने भी, आ रही होंगी उनके। तो ये वो अगले के भी देवेंगे, जो कर लत्ते कपड़े नहीं दिया करें। हाँ, हाँ। बिस्तर भी मंगा कर नहीं दिए मैं, तब तिगल गेल्या वो बिस्तर भी जाएंगे। समझ गया जी, जब मेरे शास्त्री मास्टर जी, समझ गया मैं। तो तकिए तकिए, चादर चुदर और भी ये के क्या करें? एक सोड़ यार, एक सोड़ होया करे। वाह, तो अलग होया करे, ये सात ल्याणे हैं अपन। और गाड़ी बिना सूत आवे कोनी। और कासण बासण सारी ले आऊंगी आज जाके ने, हैं, और फिर इसने लेकर ने एक बार रिमा ने, और फिर इसका टोच मोच सारा दिवा ले आऊंगी। होती ये तेरा थोबड़ा ही दुआ ले। दवाण की तो बात इसी है, या भी बात याद आ गई। वा कहवै थी, न्यू बोली, "भाभी, या नरेश वाली बहू ना सारा सिस्टम ठीक कोन करदी। या जो मेकअप वाली है ना, वा शहर में तय करांगे कोई, चाहे तो शहर में जाकर ना तैयार हो आऊंगी, और चाहे वा घर आ जाएगी। वो तो इसी टोन, तुम बता दो, शहर में भेज देंगे ना उदन।" देख, जो है ना करणा है, तमने करणा है, थारी छूट सै, लेकिन टाइम तै। गाड़ी चाहिएगी फिर उस दिन, छोरी ने ले जाण खातर भी, रोड तै ल्याण खातर भी। मिल जाएगी गाड़ी तो मिल जाएगी, गाड़ी तो चार भी मिल जाएगी। फिर टाइम का बेरा ना होता, 2 घंटे का नाम लेंगे, 6 घंटे लागेंगे उड़े। या कोई बात थोड़ी है, उस तो कही जाओगी, यो बरात का टाइम, हमने इस तै 1 घंटा पहले छोरी करना चाहिए वैसे। हाँ तो बस। और उसने आड़े बुला लो ने उसने, शहर वाली ने। आड़े बुलाण में वे कहते हैं, इब ये ब्याह के साई हो ना, जब घणखरिया के ब्याह हो है, तो उन्हें चार ब्राइडल तैयार करनी हो है, तीन करनी हो है, तो वो घर आ गई तो उनका तो घाटा है, अपना वो घणे महंगे रुपये लेगी फिर। ये क्यों है रैंडल, रैंडल क्यों है ये? ब्राइडल मतलब ब्याह ली दुल्हन है। अच्छा, तो फिर न्यू कहा ना, छोरी तैयार करनी हो है। तो हल्लो क्या है ये? अब ब्राइडल, ब्राइडल करे। तू ये देख, डाढी मूछ बनवाई है, देख बड़ी सुथरी लाग। कौन देखे? अरे फोटो फाटो तो खींचेंगे, इतना देखा तो कोई कोन डम्बर ने। आहो, ठीक सै, सोचा है मेरे बारे। कम से कम दो खड़ी सुथरी लागेगी। घणी बात मारण लग गया तू, उनके धोरै खड़ी तो सुथरी लगी। और सही कहूँ। ये सुथरी कोनी लगती तेरे धोरै खड़ी हुई? ना, ना, मन्ने तो घणी अच्छी लागे। बस तो फिर दूसरे का मन्ने किसे साले का ठेका ठा रखा। फिर आजा तो खड़ी हो ले, चल, चल ना। माँ नै और बता दे, हाँ। आप कौन बोलो हो? छोरे की बुआ? अच्छा, ना, म्हारे तो आड़े तैयारी होण लाग रही है। ना, किसी बात करो हो, न्यू थोड़ी ना होया। उनने तो न्यू इसा तो कुछ ना बताया। हाँ। जाऊँ बाजार में। सच्ची बात है के? अच्छा, नाम कोनी ल्यूं। ए, चलो एक बार फोन काटो। अरे वो अपना फूफा बीमार नहीं था के? ठीक सै मेरा फूफा? तेरा फूफा तो ठीक सै। हाँ। वो छोरा नहीं है के? ये जो बटेऊ है, उसकी बुआ का फोन था। न्यू कह था कि कित रिश्ता करण लाग रहे हो, क्यों छोरी के भाग फोड़ो हो? वो तो नशेड़ी है, नरी दारू पीवे है, नरे सुए लावे है। बोल्या कई हजार तो बोल्या मेरे तो रुपये लेके जा रहा है, बोल्या दुनिया जहान का कर्जा उनके। ये बोली, मेरा तो नाम क्यां नै लो, मन्ने तो न्यू सोची किसी की बेटी की जिंदगी खराब होगी, मन्ने तो ज्यादा फोन कर दिया, के करां यूं? छोरे की बुआ का फोन आया माँ, मेरे तो क्यों समझ में आया नहीं। मेरे आगी समझ में, तुम के देख के आए हो फिर, नू बता दो। दाऊ जांच पड़ताल करया करें, जब रिश्ता पक्का करया करें। अरे तुम छोड़ो सारी बातां ना, न्यू तो अंदाजा लाओ, अक जिब्बे तै तो वो दो ही दिन में आ गए। अगले दिन? हैं? हाँ। तो तू न्यू हिसाब लगा ना, कोई छोरी कोना थी उन धोरै, अगले भाई और किसी का रिश्ता रहा हो, वो न्यू था कि वो पक्का कर दिया, फिर ब्याह हो जाएगा छोरे का इस बहाने। अच्छा था ये तो। तो इब आड़े के बनेगा माँ, मेरे तो वो समझ में कोनी आ रहा ना। कुछ ना बना। तेरा बाबू बैठे है, बैठे। मैं कहूँ, देखो, ये जो थोड़ी बहुत बेइज्जती होनी है ना, वो हो लेगी। उन छोरी के कर्म कोनी फोड़े जावे, अक ब्याह दी अर जिंदगी भर खातर उड़े गेर दी, हैं, ये तो नरक हो जाएगा उस खातर। नाट नूट जाओगे ना, फोन करके ना हम कोनी करदे इसा रिश्ता। तेरे बाबू, बाबू बैठे। हाँ, कर ले, बाबू ने समझा दिए। सोनू भी बैठे। आए के हो गए रे, नहीं। माँ सोच ना करे, जो होगा ठीक होगा। मेरी बेटी की तो जिंदगी। बाजार में जाऊँ थी मैं तो सारा सामान समून लेने थी, मखा। और मैं तो न्यू कहूँ भला उसका इस टाइम पे आ गया, के करोगे? भली ए लुगाई थी फिर माँ, हैं? अगली ने न्यू सोचा किसे की छोरी की जिंदगी बर्बाद होगी, ले बता दूँ। न्यू बोली, नरे रुपये तो बोला मेरे धोरै लेके जा रहा है, गांव में दुनिया भर का कर्जा ले रहे हैं। मैं तो के करां? ए बाबू। मेरा दाल में तो काला, मेरा आँख तो जब फड़फड़ा होती, जब वो देखण आए थे। हाँ, देख कितनी लंबी लंबी आंखें तेरे मामने तो दो तीन छोरी और सैं, वे भी देख के आणी थी, पर मामने तो थारे विचार, आचार विचार बढ़िया लागे, ज्यादा माड़े आगे, हैं, और पटदे ही फिर गोद भराई का भी कर गई वा। बेटी की तो पहली बार रिश्ता होया था, पहली बार देख के होया। और यो और बट्टा लगा, खामखा का रिश्ता होया है, टूट गया इनका। कोई ना, तू सोच ना करे, बाबू के मैंने के मिले होगा फैसला। पानी पी छेड़ा तू। सतीश, मन्ने नू बता दे, तू कौन सा जन्म का बैर काढ़े सै? इसा काम करया कर घर की घर में। इसा के काम कर दिया भाई किन्नू मन्ने? न्यू बता। अरे, सारा बेरा था ना, हम तो तेरे पर आंख मीच के विश्वास कर रहे थे भाई। भाई, सतीश वर्गा आदमी ए कोन्या। उलाने। छोरी का रिश्ता करवाया, सवा का दारू पीवे सै। क्यों भाई? दारू पीवे सै? हाँ, अच्छी बात करे सै, सारा काम करना है। मेरा 25 साल हो गया उस घर में आना जाना सै, आज तक उसके बाप ने पी ने, दादा ने पी ने, ठीक है, और वो भी कोन पीवे। ये बेकाम की बकवास सै इस बकवास कोन है सतीश, देखे। कोई भाई, छोरी की मन्ने खराब माटी कोन करवानी, डला मारन ओड़े छोरे सै, और किते ब्याह दूंगा भाई, देखे। हाँ। विश्वास कर तू, तेरी बेटी है ना, वा मेरी भी किमे लागदी होगी। म्हारी बेटी अर तेरी बेटी कोई न्यारी न्यारी ना सै। तो भाई जिकर होए सै। मन्ने बेरा सै, गाम राम केरा किसके के पूले फूक दे यार। या झूठे किसे के होंगे? हैं? तू बता दे। ते कै बजे आया उड़े? कोई किसी ने, पड़ोसी ने, दाएं बाएं रिश्तेदारियां ने पूछ के ने? भाई, मैं तो गया था, मैं तो 1 बजे गया था, छोरा छोरा देखण खातर गया था। इब कौन कहता रह गई या बात है? या दूबा जी सै नाल सै, रिश्तेदारी बथेरी बड़ी सै, किते तो बात आई सै। न्यू तो मारे जाओगे, छोरी जिंदगी खराब हो जाएगी अगर ब्याह दी तो उड़े। मानू लिया, म्हारा तो यार जमा देवता वर्गा आदमी सै वो। दे मेरे भाई, धोखा कराए कोनी वो। अरे मेरे पे भरोसा सै कि नहीं तेरे? भाई भरोसा तो सै, फिर यो काम इस बार हो गया तो दारू पीने निकल गया तो मैं कड़ै बड़ूंगा फिर, मैं किसकी माँ नै माँ कहूंगा? हैं? मेरी तो छोरी रो रो के मरे जागी। बोल। तसल्ली कर लियो मैं, ठीक सै। हाँ, तसल्ली कर ले भाई, बात की देखे। सारा काम हो लिया, मैं जाण कोनी पाया, मन्नै देख बलज हो गया मैं काम में। एक दो रिश्ते और करवा रखे थे, इन्हीं चौगरदे का लठ हो गया। अरे मैं जा आऊंगा, ठीक सै। और तेरी तसल्ली करके दूंगा भाई, न्यू कोनी भाई छोरी कुएं में गेर दी। कुएं में गेरण खातर छोरी कित तै आऊं भाई, बता मन्नै। ठीक कह सै खीनू भाई, छोरी, यो ही दुख हो सै छोरी का, और छोरी के उठ के खा सै, सुत्ती उठ के भाई, देख, बेरा पाट ले, भीतर में कुटर कुटर हो रही सै, ब्याह धर रखा, रिश्तेदारी में कार्ड बांट दिए, हैं? न्यू तो देख है। ना, मैं जाऊंगा, भेद पाड़ूंगा इस बात का, ठीक सै? हाँ, ठीक सै भाई, बेरा पाड़ है, न्यू काम कोनी चाल रहा है। बेकाम की टेंशन कर दी तन्नै भी। टेंशन तो म्हारै हो रही है भाई, बात सुण दी शायद होगी, गोड्या का जी लिकड़ लिया मेरा, तो न्यू समझ ले। चल, मैं इब्बे जा सूं। हाँ, इब्बे जा भाई। जाना ही पड़ेगा। 25 साल हो गए अपना आणा जाणा सै, लेकिन इसी बात मेरा आगे आ ही नहीं रही, इब किस तरह आएगी? इसी बात? किसी बात कहण लग रहा तू? मेरे समझ में कोनी आई, दाऊ खुल के बता। बात या सै, किस माणस नै कही सै, न्यू नहीं बेरा पाट रहा कि न्यू कहे, सोमबीर दारू पीवै छकमा, हैं? दिन रात। दारू पीवै? हाँ, दारू। अरे, यू कुण डूब गया? इब के बेरा तो कुण सै थारा बैरी दुश्मन है? ये पाओगे थारा लगा का है कोई माणस है? देख सतीश, वो कह्या करै, मारदे की तो लाठी पकड़ ले, कहंदे की जबान ना पकड़ी जा। अर दुश्मनां का भी हमनै भी कोनी बेरा, कित गेला लाग रहे सैं। अर तमनै इतने दिन हो गए, कदे छोरे में बीड़ी का भी बैल कोनी, दारू तो बहुत दूर की बात। या बात मैं भी कही, मखा मेरा कई साल तै आणा जाणा सै, और फिर मेरे तै ये तो सौ सुणा दी। हे भगवान। इसी बात सुण के सुणावेंगे भाई। अरे नाश तो उसका हो ना जिसने इसी बात ठाई है। हैं? देखो ना, हम तो किसे नै सेधां नै, रेधां नै, किसे की ऐ की कहवां नै, तै की कहवां नै। इब देख लो। सोचा है, घर ही ना पीऊंदा हो, तमनै मेरे पर भरोसा सै कोनी? भरोसा सै जिद्दे यो कदम ठाया था। ठीक है, इस बात की सलाह घाल के द्यो। ये ब्याह के दिन के रह गए, 3-4 दिन रह गए, सारा सौदा कर राख्या सै। सलाह तो काका, हैं? और आगले बैठे न्यू न्यू लगा ले, सब किमे खत्म हो गया। छोरी आला के बचा है न्यू। और या बात सुण के म्हारा भी हो गया, छोरी आला तो होणा ही होणा, म्हारा जी लिकड़ गया। म्हारे तो पायां तले की जमीन खिसक गई। अब किसने यो कालस पोती है म्हारे? इब काका बात इसी करे सै, न्यू कह सै, बोले सल्ला घाल के द्यो, गाम में चौकीदार कने हेला मरवावां, भाई किसने कही सै म्हारे बारे में, कोई बतावेगा या बात? वो तो तमने बेरा सै, कड़ै तै के लगा सै, रिश्तेदारियां में तै बात उठी सी या। रिश्तेदारियां में तै आई है या बात। सतीश, फेर टेंशन ना ले, गिणी चुणी रिश्तेदारी है, पाँच से सात। इब तो आए जागा चौड़ा आदमी, कुण से कहणी है। बाकी गाम राम में तो भी कोई भी कह सके, फोन करे पास कुण कह, पिछाण सै किसे की, न्यू कहते मैं तो फलाणा रिश्तेदार सूं। गाम बता देगा, नाम बता देगा, झूठ बोल लगा वो, सच्चाई कोई ना बताओ भाई, मैं फलाणा गाम तै उनका रिश्तेदार सूं। या बात तो सही कहण लग रहा है। इब के बेरा पाटै कुण से? नाम का तो काका कोनी बेरा पाटै, पर नंबर तो गए होंगे अगले कने। मैं फोन कर दूं, मैं प्रीतम ने जाणू सूं, मेरा यो रिश्ता सै फलाणा से, मैं फलाणा गाम तै बोलूं सूं, और उनका तो सारा घर डूब्योड़ा सै, गाम डूब्योड़ा सै, किमे भी कह सके है। आजकल भाई के पिछाण सै, झूठ बोला फोन तो। और बोली जा झूठ, मैं फलाणा सूं, मैं धिकड़ा सूं, पीठ की पीछे कही जा, मैं तो ओड़े बैठ्या सूं। ठीक सै, मन्ने भी काम संभालना पड़ेगा, उनने भी किमे समझा बुझाई करके दिखा। हाँ, उनने समझा तू। तो तसल्ली करो इस बात और इस बात का तोड़ पाड़ांगे। टेंशन ना ले तू किसी बात की। टेंशन तो सच्ची सै, अगले ने इतनी जिम्मेवारी तै रिश्ता करवा रख्या सै, बता। तो 25 साल की उठ बैठ सै, आज की कोनी, इसकी भी तो खूण लाग रही है। बिचौला ही पेटा भरया करे, और बिचौला ही डगमगा जाएगा तो के रह जाएगा फिर? इब इसका मुंह देख्या था, मुंह का पाणी उतर रहा है इसका। ठीक, इस बात का इसका दर्द होया, अक मेरी नजर में कद्दे कोनी आया, 25 साल हो गए, आज किस तरह ब्लेम लग गया छोरे पे। सतीश ने कह दी अर तन्ने मान ली, मैं तो इतना भी भरोसा कोन्या करूँ सतीश पे, हैं? तू खुद क्यों ना गया, तन्ने सतीश भेज्या, तेरी छोरी जागी, सतीश की जागी? बाबू, माँ सही कहण लाग रही है। एक बात बताओ, सतीश तो बिचौलिया है, अगले एक गुट्ठी दे दे, दो गुट्ठी दे दे उन्हें, वो तो उन्हें की भाषा बोलेगा। ये फिर घर भर का आदमी सै यो सतीश है, जा आया और मन्ने तो अच्छी अच्छी सुणाई सै इसतै। उसतै सुणाण का फायदा के है? अरे तू जा, तेरे छोरे जाओ, आमी सामी बैठो, बात करो, बतलाओ, बेरा पाड़ो, हैं? तन्नै तो इसा कर दिया, जणु तो भाई है, उनकै जाकै ना अर नूण का कट्टा गेर कै आणा है। अगले भाई कोई बात ना, जिसे सा देंगे, दे देंगे पीसे, ना देंगे तो टाल हो जाएगी। छोरी नै ब्याहवैगा, छोरी की जिंदगी खराब कोन्या करणी, समझ गया? अर चोखा शुक्र सै उसकी बुआ का, अक बात इब्बे ब्याह तै पहले सल्ला घल गी, मेरै तो आग लाग रही है। अरे कानां म्ह तै क्यूँ लिकड़ै सै? मैं चल्या जाऊंगा, बेरा पाड़ ल्याऊंगा। बेरा ना पाड़ कै आणा, बता कै आणा है। अक थारी घर की छोरी नै फोन करया है म्हारै धोरै, ठीक है? Our new कही है, अक वो तो खूब दारू पीवै है, खूब सारे ऐब करै है। उन ताईं बता कै आ या बात। हाँ, ताकि अगला का भी पेटा भरै। अगला का भी पेटा भरै, अक भाई वो रिश्ता ना तोड़ते। हाँ, किसे ऐरे गैरे नाथू खैरे की सुणकै रिश्ता कोना तोड़ते, थारे घर म्ह तै बात चाली है या। अशोक, चल, चल लांगे भाई, इस बात की घरां घालणी पड़ेगी। बणै भी है बाबू या बात। और भाई ठीक कह सै बिचौला तो भाई। अशोक, के करेगा? सारयां के गोडे ढीले हो रहे हैं बेबे, किसे तै ना चाल्या जाता, किसे तै हाल्या जांता ना। गोडे ढीले होणे पर मायो ब्याह की तारीख टेक राखी, अरे के तो रिश्तेदारां नै कहांगे, हैं, हळवी तो अपणी भी होगी। पां धरती तो मेरी भी लिकड़ी सै बेटी। ले फिर मैं जाके आऊँ सूं, अशोक ना ज्यादा, ले मैं जा आऊंगा। चलो ना बाबू। चाल तो फिर भाई, आजा। चलो फिर बाहर के। और दबियो ना। दबण नै के, ले खा रहा किसे का। पतला ना मूतते, ठीक सै। बता, के म्हारै बाहर पड़ी छोरी। उन बहू भतेरी तो हमनै भी अपणी छोरी तै छोरे भतेरे। हाँ, और? समझ गया? भाई। बताइए, बिन्नू का सब ले, वो उस पर भरोसा करै है। वो तो उन्ने की भाषा बोलेगा, अगले का छोरा ब्याहण लाग रहा। आज के जमाने में छोरा ब्याहणा हंसी खेल है के? अरे वो भी दारूखोरा। यो बाबू भी ना किसे की बातां में आके ना और उन्ने पे विश्वास कर लिया। ना, इसने तो घरां घणा बड़े रहे है। यो ऐसा साथ में शक्ल का सुथरा नहीं लगता, सच्ची बताऊं बात। ईब के करेगी सुथरा भुंडा ने, हो लिया गुजारा बता। चौधरी साहब, आप न्यू तो बताओ, या बात उठी किस तरह है अर किसने कही है? छोरे में नाखून टिके इतनी भी कमी कोनी। अर थम घरां की बेइज्जती करण लाग रहे हो। यो आदमी चौड़े ल्या दो, कुण है? थारे घर का ए सै। घर का है तो नाम काढ़ोगी जिद बेरा पटेगा ना। तेरी ननद का फोन गया सै। अर वो सै सुल्फा भी पीवै सै, दारू भी पीवै सै, और के अब नरे कमी बताई सै। तो दारू पीवै था चौधरी साहब, पहले बता दियो रे, तेरी बेटी के किते ब्याह होगा और कोई दारू पींदा हो, तेरा कितना दर्द हो, तेरे के लिए धोखा हो तो मन्नू बता दे। सुन, समझ गया, मैं समझ गया, प्रीतम समझ गया। बाला का फोन गया है। थारा केस चल रहा था, कई दिन जमीन जामीन का झगड़ा था, हैं? वो इसका बाबू करवा गया इसका नाम, और वा इसकी बेबे सै ने न्यू बोली, मेरा हक ल्यूंगी मैं। आप ही भी तो गए थे सतीश, हाँ, ल्यावण खातर। मन्ने बेरा है। हाँ, तो उसने कई टाल करवा दी, कई जगह रिश्ता भी उसने रुकवा दिया। तो वो सै उसका यो एक बेकाम का बवंडर ठा रख्या सै। कोई मैटर कोनी, यो घर देख ले, तो हम ही दारू पीने का ऐसा घर पाओगा के तुमने? मानना है जी, घर वाली बात भी मानना है। फिर तो इनके घर के माणस जड़ काटेंगे, हैं? तो फिर क्या रहेगा? अशोक बेटा, सतीश ने बता दी ना जो बात थी वा। मेरी भाण मेरे ऊपर खार खा रही है, सिर्फ जमीन की बाबत। जमीन हक खातर, हक जो भी बाबू का हक सै वो आधा मन्ने दे। और मेरा बाबू मेरा नाम करवा गया पहले। केस हार गई वा, क्योंकि इसका जद बाप जमीन नाम करा गया तो फिर केस के काम करेगा? और छोरी का तो कोई वजूद है कोनी होंदा, देखो सीधी सी बात हो सै। चढ़ती बेल काटै फिर तो जी बुरी बात है। और उसका कमी कोनी क्या है कि 20 किल्ले सै घर के। ढाप दे घर में है जी। हाँ। न्यू कोनी बोदे सोदे घर में हो। नीयत की कमी सै। हाँ, नीयत की कमी है। आड़े दीवा चसदा देखणा कोन चाहवै, न्यू सोचे है अक पल में उजड़ जाए इनका। उसका 20 किल्ले और इसके 5 किल्ले। बोले, तेरा भतीजा गुजारा कर लेगा इन 5 किल्ले, हम तो क्यों मारा है गरीब आदमी ने? न्यू बोली, ना, चाहिए मन्ने तो 2.5 किल्ले दे। सतीश, फिर भी कोनी पेट भर रहा उसका। भरे कोनी। के करूं सतीश, घर ना फोन जागा, देख बेटी आला सूं, हैं? हाँ, जरूरी है। कालजा तो लिकड़े जा सै। बिल्कुल लिकड़ेगा। चौधरी साहब, जायज बात सै थारी, हर किसी का, थारा नहीं, सतीश ने म्हारे आगे कही, जिद म्हारे पायां नीचे तै धरती लिकड़ गई। तो जी, म्हारी गलती है, देखो जी, हाथ जोड़ के माफी मांगा इस बेटा, बात की। हाथ क्यां खातर जोड़े है? फिर भी जी, हमने ओड़ी सोड़ी कही छो में आई। कोई बात कोनी चौधरी साहब। म्हारे बेटे होंदी तो हम कोसी कसर छोड़ रहे हैं। जरूरी हो सै ये बात। भाई सती, चोखा या बात खुल गई, हैं? ना, बिल्कुल। और आगे नाम धरा थे, हैं? वो शुरू में इसकी भाण का नाम आ जाए तो फिर तो जिब्बे बात का बेरा लाग जाए रे। उसे दिन खुल जा रही है बात। बस नू कही गए, उसने कही है, 70 बात आऊं सर। तो सीधा सीधा कह तो बोल सकदे, न्यू किस तरह कह दिया तेरी भाण ने कही है, हैं? फिर उंडाडा बचे। सतीश ने म्हारे कन आवण की जरूरत कोनी पड़े रे। सतीश थारा पेटा उड़े भर दे रे। उसका तो मन्ने बेरा है। हाँ जी। टेम बहुत बुरा आ गया, भाण भाई के साल में। हाँ, चाह नहीं, रोटियां का भी साथ ना जी, रोटी कोनी खावां, चाह तो पी ली। कोई सारा काम है, धंधा पड़ा है। सतीश तन्ने पेटा भर दिया, ये भाई मन, मतलब तसल्ली सी होगी। आप बरात लेके धूमधाम तै आइयो जी। किसी बात करना है, बस 2 ही मिनट का। ना, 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 मौसी। एक चाह तो और पिए लो। ना जी, पी, सतीश, चलो। चलो, कोई बात ना जी। ठीक है। हो जाया करे। ठीक है। ठीक सै। ठीक सै। चलो। पानीपत नंबर 1 में, मैं पी के रहूं मगन में, करूं दिन में काम भतेरा, फिर बिना पिए ना रात कटे, रह दिल में घोर अंधेरा। ए भगवान। पानीपत नंबर 1 में। के बात? बैठ। पूरा। दारू पी के आ गया तू? बैठ तो। बोला बैठे, मैं के जवाब मांगू तेरे पे? क्यों? अच्छा, ये गांव वाले सही कहो थे फिर। के कहो थे? के शराबी है तू। फिर न्यू तेरे खातर यो गाम जूठा थोड़ी करया जा सै। अच्छा, फिर सच में पीवा है? और ये रही, और तेरे गाम तो मन्ने कोई बार त्योहार जाणा सै, उरे तो बारहमासी रहूंगा। हे भगवान, मेरी तो इस माणस ने किस्मत फोड़ दी। क्यों? किस्मत क्यों फोड़ दी? बैठ, पी। इस शराबी कै ब्याह दी तो और, हे भगवान, मन्ने के बेरा था, और सही में मेरे घर के भी कहो थे एक दिन, मन्ने उनकी भी कोन मानी। क्यों? तेरे घर के तो सारा तसल्ली करके न जी। आ बैठ। मैं कोन बैठूं और मैं कोन रहूं तेरे गेला शराबी। अगर तू तो रोज रोज पी के आवैगा तो मेरी तो जिंदगी खराब होगी। हे भगवान, बचा मन्ने इस माणस तै। हाथ मत ला मेरे। अरे रोवै क्यों सै, भगवान है। देख। अच्छा ही मन्ने के प्यावै है? अरे मन्ने मर जा। प्यावंदा कोनी, देख, दारू कोनी या। अरे। रंग घोल राख्या सै। रंग? हाँ। सूंघ के तो देख इसने। सच में रंग है यो तो। हे भगवान है, यो भोला माणस मेरे कड़े किस्मत में धर दिया। भोला कोनी, जो थारे घर क्यां ने बता दिया, अर यो गाम बतावै था, जितने बतावै था एक बार। बैठो, फिर तो आड़े, तन्ने तो मेरा कालजा ही काढ दिया था। क्या था? क्या था कि, अब ले, क्या था? एकदम तन्ने बेरा है, मेरा तो कालजा धक धक इतनी करे है कि मैं तो डर गई एकदम कि देखी सच में पी आया। अरे म्हारा तीन पीढ़ी वाली कुणबे में किसे ने नहीं पी, दादा ने, बाप ने, मन्ने। तो फिर यो गांव वाले क्यों रुक्के मारदे हांडे थे बिन मतलब ए? जलदे बलदे करे सै। स्याणा, सही कहो या बात तो, गांव वाले तो आग लगाणी है। फिर कदे तू सच में ना पीण लाग जाए, मन्ने डर लाग गया तेरा। पागल सै के, मेरा बाप दादा ने कोन पी, मैं पीऊंगा के? अर रही गांव वाला की बात, गांव वाले कोन लगावैं थे आग, आग तो घर के लगावैं सैं। घर के कौन होगे? अपणे बुआ सै एक बाला, उसने हक चाहिए था, इसके खातर कही सै उसने। हे भगवान, हक खातर देख, अपणा बेटा घर खोण लाग रही। अरे यो चलो तो तेरा बाप और तेरा भाई पायां पर थे, और सतीश था काका बीच में, वो पायां पर था, नहीं तो तीन चार रिश्ते उसने छुटवा दिए थे पहले ही। अच्छा। हाँ। बड़ी बेकार है फिर तो वा। बेकार है, उससे खतरनाक के कहूँ सूं, बुआ रहेगी। बुआ बेशक हो, इब का आण दे इस घर में, चोटी पकड़ के मैं मारूंगी उसके। आवे किते, ब्याह में ल्याण गया था, नाटगी। फिर क्यों बुलाया करो इस बुआ ने, जो घर में आग लगावे? देख, छोरी छापरी तो स्याणी बुलाया करे। चल ठीक सै, आज मैं रोटी बना राखी, रोटी खा ले, मैं तेरी बाट देख के सो गई थी। ठीक सै, अर बहना मान जाइए, कदे पीवा।